चलो चुटकी बैठ। ये दीदी भाऊजी पूरा घर के काम करेली आ हमनी के दिन भर बैठ के फिल्म देखे निसन। हाँ बनी भैया बाबूजी जाने रहलो हम संग काम करने सन भौजी के संग। हाँ हम संग दिन रात फिल्म देखे निसन उधर देखावटी करे निसन आवे लगो तो रे बनी सब छोड़ चल कर बिन सिंह की कॉमेडी देखा जाए। हाँ बाबूजी भैया यहाँ तो भाभी हटा देवे जाई आ हम संग काम कर लगा जाई। हाँ चल चले के जा कॉमेडी देखल जा। और बिन सिंह कितना कॉमेडी बनावे नी। हाँ देखो तर कितना सुंदर कॉमेडी लागत हटे। देखबा कि निके रे भौजी बर्तन धोत तारी आ तनी के बैठ के फिल्म देखत रह। ए भैया बर्तनवा तो हमनी संगे धोत रहनी को भाभी आईनी है तो कहता नहीं रो जाई लो फिल्म देखी लो हम धोत नहीं बर्तन। हाय भैया हमनिए के बर्तन धोत रहने सब तो भाभी कहलिया कि जाई लो फिल्म देखी लो हम बर्तन धो देतनी आ नहीं के भरोसा तो जा लो पूछ लो। ठीक बा अभी जाते नहीं सन चलो भैया। ए भौजी हाँ? तू बर्तनवा काहे धोत रू ओकनी के धोए के ना कह के चंचा ना आ तू कलो ओकनी के फिल्म देखे के। अरे ये बाबू खिसियात काहे के बानी लो हम ही कहनी है कि रउआ आराम करी लो फिल्म देखी लो उहाँ लो धोलो चाहे हम धोई बतवा तो एक के बाटे। भौजी मुस्कानवा के साल 2 साल के बाद शादी हुई तारा काम करे के ना सिखावे लोगनी के। भौजी तू ना सिखइबू त जहां जइयो सन तहां हमनी के शिकायत होई कि ना। अरे बाबू रउआ लो टेंशन मत ली लो वहाँ के धीरे धीरे सब सीख जाए। चली लो रउआ लो बैठी लो हम खाना लेके आओ तनी। जल्दी आओ भौजी जा। ठीक बा ठीक। चल बाबू चलो भैया। का हो रंजना हाँ बोले। अरे खाना वाना बनल बा खा लेबू। अरे हाँ खाना बनल बा। सुनो अंदर आओ। बोले ना। दिन भर काम काम कैले रहता रू काम तनी कम कर तनी आराम भी कर लिहल कर ना तो बीमार पड़ जेबू। सुन तनी हमरो खातिर टाइम निकाल लिहल कर। अरे रउआ खातिर हमरा लगे तो टाइमे टाइम बा अब घर में बानी तो कमो तो जरूरी बा। रउआ बैठी हम खाना लेके आओ ठीक ठीक बा। हो जा। हाँ। जय बाबू कहाँ बड़ा सर है? आ गए निशा बाबू जी। हाँ बैठो जो कहाँ पर ना गोल बसो गौर रे सो गोल बसो बाबूजी हाँ बताओ साल 2 साल के बाद मुस्कानवा के शादी हुई हाँ। कोनो काम धंधा करत नहीं के सारा काम देखो तनी की भौजी करत तरी हाँ? हैं? बाबूजी वो काम धंधा ना करी तो जहाँ जाई तहाँ हमनी के बदनामी होई कि ना। हाँ रे बाबू दोनों तहनी के अच्छे कहतर सो काम ना करली। कोनो काम नहीं करत हमी कहनी है सोन तो भाभी बर्तन धोत ले का बाबू। हां फिल्म देखत रही सन। वो तो हमरा से कहले कि बाबूजी हम पूरा काम करी ले भौजी के हाथ बटाई दे कुछ ना करेले ना करली ना तने पर तू ध्यान दो। ठीक बा तो हम चेक करतानी ओकरा के अगर उ नहीं काम करो तो ओकरा के समझाएम। हाँ ठीक बा हाँ समझाओ। रे बाबू सोंत मोरवा पुंकिया रुपाइल बन बहुत जियान करता है। अच्छे हम जाके घूमो सोन ने कहो ठीक बा चल बाबू चलो भैया दस ध्यान रखियो। हम देखो हां देखत भैया ठीक बा। ठीक बा। ए बाबू एगो बात कही कहीं रउआ लोग के भैया के सब ई हो गइल बा कि रउआ लोग काम ना करे नी लोग। अब रउए बताई हम कितना छापेम रउआ लोग के। मान ली रउआ लोग काम सीख लेम खाना बनावे के सीख लेम तो शादी ब्याह होई तो कोनो शिकायत ना आई कोनो प्रकार के। चली लो हम खाना बनावे के रउआ लोग के सिखा देतानी। हमनी सन के मत सिखाव वहाँ जाएम तो देख लेम। ए भाऊजी हम के सीख के बैठल बनी सन जा जा रोटी बेला रोटी जा ए बबनी रउए लोग खातिर हम कहतानी अगर ना माने तो ठीक बा हम तो बनेबे करब खाना। हाँ जा बनावा। आगे डिस्टर्ब कर
मोबाइल चला जल्दी। ए बहू हाँ बाबूजी। कुछ खाना होके तो लेके आओ। बाबूजी भात बा और रउआ भात तो खाई लेना, रोटी खत्म हो गई बा, 2 मिनट रुकी रहुआ, हम बना के लिए आवत तनी। बहू का का है? बहू हाँ। आज तू रोटी ना हई दोनों रोटी बनैया सन। आज एकनी के हाथ से हम रोटी खाए। जा सरे रोटी बना के लिया सन। हे बहू हाँ बोलिए तू बाबूजी। जा और गाय के लेके चलाओ। ठीक बा बाबूजी, हम ऑर्डर कर जा। बाबूजी देखे नहीं सकना कस कोनो जान कइले ना सुन जेल के ले। ना आई कहाँ बार से दुनू हो हैं दुनू कहाँ बार से एकनी के दोनों के कहनिया अच्छा। जाके रोटी सब्जी बना के लिया सन। रोटी सब्जी हाँ आ तहन के भौजाई बाड़ी हाँ। बस ओदे गाय के खियाओ तारी। अच्छे हाँ ओकनी के दोनों गल बड़ी से रोटी बनावे। रोटी बनावे। हाँ। चलो अब चल जाते सब देखे आ खाना बना तो ले ले आवे नहीं सब। चलो चलो ओके नहीं तो चलिए रे काय रोते रहो सुतन के बैठ के रे। बाबूजी कहलन रोटी बनाए के रोटी बनली बसन ए भैया हमरा रोटी बनावे ना आवेला। रोटी बना ना आवेला हाँ भैया रोटी बनावे ना आवेला। तो ठीक बात चलो सब चलो बाबू सब बाबूजी चल चलो सब चल चल सब उठो सब उठ रे उठ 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 आओ सब चलो सब बाबू हाँ बाबूजी। काम से आ गलो। हाँ ठीक बा बबनी सुन के भेजले बानी रोटी बनावे के। तू तो भुखाइलो के भी। हाँ हाँ भूख लागल बा। बैठ जा लिए के आवली से त खाली हो जाला। अच्छा ठीक बा। ठीक बा। अरे की क्या रोते हैं बाबूजी? रे बाबू हई दोनों रोत काहे बैठ रे? बाबूजी तू खुदे पूछो ना काहे रोता रही सब पूछलो रे रे तनी के दोनों गोलियो से रोटी बनावे आ रोत काहे बैठ रे? हमरा रोटी बनावे ना आवेला। बाबूजी रोटी बनावे ना आवेला। ते रोजाना कहतले कि बाबूजी रोटी हम ही बनाइले आ आज रोवत तारू सोन की हमनी के रोटी बनावे के ना आवेला। एकर मतलब बा कि रोजाना पतोहिए बनावत लसी आ तहन लो दोनों जानी फिल्म देखत लो मोबाइल में। ए बाबूजी हमरा के माफ कर दे। आज के बाद से भौजी से सब काम सीख ले। हाँ बाबूजी सब काम सीख लेम सन हमनी के। ठीक बा अपना भौजी से खाना बनावे के सीख लियो सन। ठीक बा बाबूजी। काम काज सीख लेवलो तो ससुरा जेबलो तो तार लोग के बड़ाई होई। हाँ, बस हमनी के शिकायत ना होई। हां बस ठीक बा। भैया ठीक है भैया। ए बहू हाँ बाबूजी आओ बाबूजी बोली। एकनी के ले जा आ खाना बनावे के सिखा दो। आ तो शादी होई तो जो यह सन तो हमनी के बहुत शिकायत हुई। हाँ बोलो सन आज के बाद खाना बनावे के सीखबो सन। हाँ बाबूजी ठीक बा। जा सुन ढेर फिल्म मत देखियो सन। जा जा ठीक बा। जा बाबूजी जा भोजपुरिया भाई लोग के प्रणाम। प्रणाम भैया भाई लोग ई वीडियो माने रियल बा। हाँ ई हर घर के माने कहानी बा। तो देखी अगर रउआ घरे पोतो बाड़ी अगर राउ लड़की बाड़ी तो भाई केवल पोतो से ही खाना मत बनवाई। हाँ वो लड़की के भी खाना बनावे के सिखाई ना तो अपना ससुरा वो लड़की जाई तो बाबूजी के या भाई के नाम सर नीचे हुई। ऐसे ऐसे वो लोग के शिकायत हुई। हमनी के बनावे के मेन मकसद ये बा कि घर के लड़की बाड़ी सन तो ओकनी के जे तरफ बहू बाड़ी वो एगो घर के बेटी है तो हमनी के मान ली कि ये तो अपन बेटी बहू आई बाड़ी तो वो हमनी के तो बेटी है। जे तरफ बेटी के हमनी के मानत आनी सन ओकरा से कम ना ओकरा से ज़्यादा हमनी के अपना पतोह के भी बेटी के समान दर्जा दी तबे हमनी के घर के कल्याण हुई आ घर के प्रगति हुई। जय जवान जय भोजपुरिया।